सबों ने सा जय हारण्डेश्वर जी री। एक वेरा पासे मने इंस्टाग्राम परिवार री जरूरत पड़ी है। देखो ध्यान थी अणी मैसेज ने होंबळजियो। नोम है पुष्पा देवी मांगीलाल जी देवासी, पुष्पा देवी मांगीलाल जी देवासी, निवासी धंजिका वाड़ा। काले रात रा वे बेन ने वणोरे छोटे से बच्चे, 7-8 साल रे फूल जेरे बच्चे हाथी है, अनंतपुर थी रवाना हुआ था अमदावाद रे हारू। वा ट्रेन रो लास्ट स्टॉप अमदावाद है। वे रात रा अंधारा रे माय, वणोरे माइंड रे थोड़ी डिस्टर्ब है। हाथी बच्ची ले पाने कोई बीजा रेलवे स्टेशन रे माथे उतरी आए, वो आखो परिवार खूब डिस्टर्ब है, क्योंकि हाथी फूल जेरे बच्चे है, वेले होजे रिया है, लेकिन एजे हुदी कोई वणनो पत्तो पड़ियो नहीं है। मूं वणी बाइया रो फोटो ने वणी बच्ची रो फोटो, भाई ये माँ दीकरी हाथी, मायरे थोड़ो माइंड थी वे दिक्कत है। आप सबों ने मूं हाथ जोड़े निवेदन करूं, देखो बार कालूपुर रेलवे स्टेशन रे माथे मूं जाइन आयो, लगभग आधा पौणा घंटा रे माय कम से कम 8-10 कैमरा चेक कराविया। साबरमती में मूं जाई रियो, आज भी मेलिया सोशल मीडिया रे माध्यम थी, ग्रुपों रे माध्यम थी, जीआरपी रे माध्यम थी, क्राइम रे माध्यम थी, अमदावाद रे तो मूं पूरी डिटेल कढ़ावे रियो। बीच रस्ता रे माय, अनंतपुर थी अमदावाद रे बीच में, अगर आपने एरो कटे एक छोटे बच्चे ने वंडे माँ, मूं आपने फोटो राखे रियो ने परिवार रा कॉन्टैक्ट नंबर मेले रियो, आपने कटे भी एड़ू लागे रियो है, देवासी परिवार ते है कि कटे आपने एड़ू देखाई रियो कि भाई अटे देखो ने, अटे देखो ने, कि छोटे बच्चे अटे देखो ने, तो मारे तरफ थी वणी परिवार रे तका मूं आपने हाथ जोड़ूं कि आप थोड़ी कोशिश करावजो ने कोई परिवार रे वा छोटे बच्चे ने वा देखो, वणो परिवार रे हाथी वणो रो मिलाप वे। देखो मारे तो हमें वीडियो बनावा रो ज कोम रियो है, मने तो बीजू तो सा कोई लपक झपक तो आवतो है नहीं, मैं खाली वो सीखियो जो ओस करे ही है। तो आप सब जना थोड़ी मदद रखावजियो, मने टीआरपी मले के नहीं मले वन्ने सौ रोते, लेकिन अणी परिवार रे हारू आप सब जना मारे हाथी रेजियो। जय सोमराजी री, हारण्डेश्वर जी सबने शक्ति दे। जय हो।